ओ साईं चाला अल्हम्दुलिल्लाह साईं ता खुश है बयो खैरा हुकुम कर इमरान भा किया चढ़ थियो हुकुम नाया दा नंढड़ो अर्ज आ जी जी तेरा पैसा मुके 3000 रुपया ता खपन पैसा मुके उधारा दे यार पैसा यार 3000 खपने जी हां 3000 खपन असां तो घर में घणा ॾींहंनि में मोटाई ॾींदे इंशाल्लाह हफ्ते में मोटाइंदे हफ्तो ने ते पोइ 2 हफ्ता हाणे सां हाल मेहरबानी कर अच्छी दा 3000 मेहरबानी को मसलो ही ना है अदा एकड़ो मिनट वनी करे तो ये दा हुकुम कर नौकर तो पाए हुए ना तो बड़ा बस कभी ना तो ये दी सिक रही जा सिक दोस्तन जी हमेशा हूंदी आहे पर हीअ नौकर इन लाइ थो पाए वरी मिलण तुंहिंजो लाइ कॾहिं थिए तूं चईं त हिकिड़े हफ़्ते लाइ थो हफ़्ते में मां ईंदो पैसा ॾेई वेंदुमि पर भाऊ हे ॾिसी थो हे मुंहिंजा दोस्त थी वलण खान जंहिं 15 ॾींहंनि लाइ मूंखां 8000 घुरिया दस्ती में ॾिनामांसि ॿियो साल आहे अञा ताईं नाहे मोटियो हे रजब अली 20000 मूंखां वठी वियो इन में तो वांगुरु हफ़्ते जो चयो हिनखे बि तक़रीबन 2 साल थी विया अञा ताईं नाहे मोटियो हे ख़ुदि हे दिलदार हाणे तव्हांजो वारो आहे साईं नालो लिखूं ठीक है दा हफ्ते में ॾींदव न इंशाल्लाह हाँ हाँ त पोइ 2 हफ्ता हाँ वो मूंखे पक्का साईं पैसनि खां वधीक मूंखे पंहिंजे दोस्तनि जे विछोड़नि जो दुख थींदो आहे पैसो थी पवंदो आहे हिकु भौंकर वरी पाए छॾ तूं 2 साल कोई बि अल्लाह खैर कंदो अल्लाह खैर कंदो को मसलो ही कोन्हे ठीकु आहे साईं वंज बा अंब दे लालच कीते कितला मथे चढ़ाया हुण तो बा चक्कर पे आंदे ला साईं मैं ॿीहर चोरी करूं तौबा कीती हिकु दफ़ा में कोई तू खैर ना लवा मैं वायद है अल्लाह तेरा पादा ॾेसां हाणे भी कोशिश करा कुछ सोला थिया अल्लाह सही रियायत करी मैं कुछ सोला थिया मैं एक दफ़ा वण तोला वञा पिछे बकर ॾिसां हाल सही बकर ॾिसां ओ नो हल कीअं चोरी जाम थो पटे वियो बि वण जे चोटी ते हेठि ॾिखंदा हूंदा बा ज़िणंग पट्टीअ बाकी थोला पन बचाए कुछ मैं अपनी मेहनत की थी अला साईं इथों खैर ना ला वञा पिछे वाए त कुकड़ ॾे साईं अंब तो चोरी पटी ਚੱਲ ਨਾ ਲਾਲਾ मैं ते को चोर पे दिखदा वण ते चढ़या थोड़े दा लगड़ फास पे हा ओ छुड़ावण गया हम पीछे दबा मैं आप आण फाथा हम घरे गड सिर गया हा मेरा हाणे जो तू लहण ले बास पे बस अल्लाह साईं के वो बकर दींदे ना अल्लाह साईं के बकर के दारे सा लागू अज कनो पीछे न वण ते चढ़सा न बकर ही देसा